भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के आघू बाढ़िस तारीख। अगले हफ्ता ले शुरू करे जा सकत हे योजना। योजना के तहत भूमिहीन किसान मन ल सालाना 6000 के सहयोग राशि प्रदान करही सरकार। पाछू बछर दिल्ली म होए किसान आंदोलन के तर्ज म नवा रायपुर म घलो किसान मन करिन प्रदर्शन। पाछू कई दिन ले नवा रायपुर म किसान मन द्वारा अपन मांग ल लेके करे जावत हे आंदोलन। 26 जनवरी गणतंत्र दिवस के दिन सुकमा जिला के भुइयां होइस खून से लाल। बंडागांव के जंगल भीतर देर रात नक्सली मन एक ग्रामीण के करिन हत्या। हत्या के बाद फैलिस सनसनी। प्रदेश के तीन संभाग मन म जारी हे शीतलहर के प्रकोप। सरगुजा, बिलासपुर अउ दुर्ग संभाग म पारा नीचे गिरे ले मौसम हे ठंडा, लोगन के छूटत हे कपकपी। बिलासपुर म 26 जनवरी ड्राई डे के दिन अवैध रूप से दारू बेचइया मन ल पकड़िस सरकंडा पुलिस। कार्रवाई करत हुए 500 बोतल ले जादा देसी शराब करे गइस जब्त। सात महिला, चार पुरुष आरोपी होइस गिरफ्तार। उत्तर प्रदेश म जीत बर कांग्रेस करत हे युवा संसद के आयोजन। आगरा म आयोजित भर्ती विज्ञान घोषणा पत्र के बारे म युवा मन से चर्चा करही मुख्यमंत्री भूपेश बघेल। संझा रायपुर होत हुए आगरा जाही सीएम। कोरबा के कुसमुंडा कोयला खदान बर विस्थापित होए किसान मन खदान भीतर घुसर के फहराइन राष्ट्रध्वज तिरंगा। विस्थापन के बाद कई किसान अउ ग्रामीण मन ल अब तक नइ मिल पाहे विस्थापन अउ मुआवजा राशि के लाभ। धान खरीदी के समय सीमा 15 फरवरी तक बढ़ाए के भाजपा द्वारा उठाए गइस मांग। किसान मन के हित म समय सीमा बढ़ाए जाए के मांग ल लेके भाजपा किसान मोर्चा 31 जनवरी के सब्बो सोसाइटी म करही धरना प्रदर्शन। प्रदेश म कोरोना संक्रमण ले एक बार फेर मिलिस कुछ राहत, लेकिन मौत के सिलसिला नइ होवत हे कम। बुधवार के प्रदेश म मिलिस 3318 नवा कोरोना संक्रमित, त 10 लोगन के होइस मौत।